ਅਰਦਾਸ ਸਮਾਰੀ ਜੁਗਨ ਸਭ ਤੇਰਾ, ਕਉ ਨਾਨਕ ਸਭ ਤੇ ਉਦੈ ਗੁਰੂ ਨਾਮ ਜਾਣੇ ਮੇਰਾ। ਵਾਰ ਸ਼੍ਰੀ ਪ੍ਰਥਮ ਭਗਵਤੀ ਸਿਮਰ ਕੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਲੈ ਧਿਆਏ, ਗੁਰੂ ਅੰਗਦ ਤੇ ਗੁਰੂ ਤੇ ਅਮਰਦਾਸ। ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਸੋਏ ਸਹਾਇ, ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਗੋਬਿੰਦ ਨੋ ਸੰਜੋਗ ਸ੍ਰੀ ਰਾਜ ਸ੍ਰੀ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਧਿਆਈਏ। ਜਿਸ ਡਿਠੇ ਸਭ ਦੁਖ ਜਾਏ, ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਿਮਰਿਏ। ਗਰ ਨਉ ਨਿਧ ਆਵੇ ਧਿਆਏ, ਧੰਨ ਧੰਨ ਦਸਵਾਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਮਹਾਰਾਜ। ਸੋਢੀ ਸੁਲਤਾਨ ਕਰ ਮੁਸ਼ਕਿਲ ਆਸਾਨ, 11ਵੀਂ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਹਾਜ਼ਰਾਂ ਹਜ਼ੂਰ ਜਾਹਿਰਾਂ ਹਜ਼ੂਰ ਅਟਲ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦੇ ਪਾਠ ਦਰਸ਼ਨ ਦੀਦਾਰ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰ ਕੇ ਬੋਲਣਾ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਬਾਬਾ ਸ੍ਰੀ ਚੰਦ ਬਾਬਾ ਲਖਮੀ ਚੰਦ ਬੜਾ ਸਾਹਿਬ, ਗੁਰਦਿੱਤਾ ਸਾਹਿਬ ਅਟਲਾ ਸਾਹਿਬ, ਗੁਰੂ ਚਰਣੋਂ ਕਮਨੋਂ ਕਾ ਧਿਆਨ ਧਰ ਕੇ ਬੋਲਣਾ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਮਾਤ ਪਿਤਾ ਗੁਰਦੇਵ ਜੀ ਕੇ ਚਰਣੋਂ ਕਮਨੋਂ ਕਾ ਧਿਆਨ ਧਰ ਕੇ ਬੋਲਣਾ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਨਿਮਾਣਿਆਂ ਦੇ ਮਾਨ, ਨਿਤਾਣਿਆਂ ਦੇ ਤਾਣ, ਪਤੀਆਂ ਦੇ ਪਤਨੀ, ਗਦੀਆਂ ਦੀ ਗਦੀ ਨਾ ਬੰਧੋ। ਕਿਰਪਾ ਕੇ ਸਾਗਰ ਅਸੀਂ ਪਾਪੀ ਜੀਉ, ਆਪ ਜੀ ਦੇ ਨਾਮ ਅਨੁਸਾਰ ਕੇ ਦਾਤਾ ਥਾਂ ਤਾਂ ਦਕੀ ਖਾਦਿਆ। ਤੂੰ ਬਖਸ਼ਣਹਾਰ ਪਿਛਲੇ ਔਗੁਣ ਬਖਸ਼ ਲੈ ਪ੍ਰਭ ਅੱਗੇ ਮਾਰਗ ਪਾਂਦਾਤਾ। ਜੀਤਾ ਸਮੁੰਦਰ ਸਾਗਰ ਨੀਰ ਭਰਿਆ ਤੇ ਤੇ ਔਗੁਣ ਮਾਰੇ, ਦਇਆ ਕਰੋ ਕਿਛ ਮਹਿਰ ਪਾਵਾ। ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ, ਜਿਹੜਾ ਗਨ ਬਰਾਬਰ ਤਪੇ ਭੀਤਰ ਵਗੀ ਕਾਤੀ। ਪੜਵੰਤ ਨਾਨਕ ਹੁਕਮ ਪਛਾਣੋ, ਸੁਖ ਹੋਵੇ ਦਿਨ ਰਾਤੀ। ਹੇ ਜਾ ਗੁਰੂ ਗਰੀਬ ਹੇ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ, ਦੁਖਿ ਜਾ ਦੁਖਲਾ ਦੂਰ ਕਰਨਾ, ਕਸ਼ਟ ਨ ਕਸ਼ਟ ਕਾਪੂ, ਰੋਗਿ ਜਾ ਰੋਗ ਦੂਰ ਕਰਨਾ ਦਾਤਾ, ਨਿਰਧਨ ਕੇ ਧਨ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰੋ। ਹੇ ਮਨ ਦਾਤਾਰ, ਸਹਿਜ ਪਾਠ ਸਾਹਿਬ ਮੇ ਦਾਤਾ ਜਿਨ ਅਰਥ ਹਾਜ਼ਰੀਆ ਜਿਨ ਦਾਤਾਰ, ਹੇ ਜਾ ਗੁਰੂ ਗਰੀਬ ਨਿਵਾਜ, ਸਾਈਂ ਦਰਬਾਰ ਸਾਹਿਬ ਮੇ ਸੰਗਤ ਦੇ ਨਾਲ ਸਾਂ ਸਹਿਜ ਪਾਠ ਸਾਹਿਬ ਪ੍ਰਾਰੰਭ ਕਰਾਇਓ। ਨਿਰਵਿਘਨਤਾ ਸਾਂ ਪਾਠ ਸਾਹਿਬ ਸੰਪੂਰਨ ਥੇ। ਜਿਨ ਵੀ ਸ੍ਰੀ ਫਲ ਐਮ ਜੋ ਫਲ ਪ੍ਰਸਾਦ ਰਖਿਓ ਹੈ, ਦਾਸ ਦੀ ਮਨੋਕਾਮਨਾ ਪੂਰੀ, परिवार में सुख शांति बरकत आशीष प्रदान बख्शो। दुख दर्द कष्ट कली सदाई परिवार खां परे रखो। हे सतगुरु शाह जा शाह ओट जो आसरो, अंग संसाई थियो मुंहिंजा दातार। जिन बि तव्हां दर ते अरदास कराई आहे, दाता नाला तव्हांजे सम्मुख। हे मुंहिंजा गुरू गरीब नवाज़, श्री रेवा चंद आहूजा, सुरेश श्री रामानी, गोविंद कुकरेजा, अशोक कियानी, तव्हांजो नालो छा आहे? हे मुंहिंजा दातार, दास दिलीप तेजवानी, कन्हैया लासवानी, अजय लेखवानी, बंटी पंजवानी, जामनानी परिवार, करतार आहूजा, रमेश माखीजा, दिलीप आहूजा, नागवानी परिवार, वीरू खेपचंदानी, ञाणी कशिश, किशोर मोटवानी, दिनेश श्रीचंद माखीजी, महेश माखीजी, विकी नरेश काला जी अरदास, पुरुषोत्तम लखन माखीजा जी अरदास, प्रकाश आनंदानी जी अरदास, हरीश आहूजा जी अरदास, रवि सागर जामनानी जी अरदास, जय प्रहलाद पंजाबी पूजा जी अरदास, दिलीप गुलानी, परमानंद दूदानी, सोनू दूदानी अरदास। हे दातार, शिव हिरामानी जी अरदास, राजेश आसानी, रवि आसानी, श्रीचंद आसानी, अशोक आसानी, मनोहर आसानी, दाता रंजी बी अरदास, सुरेश बालानी तंदुरुस्ती वास्ते अरदास, चंद्रकांत अडवाणी, संदीप कशिश अडवाणी सुख शांति जी अरदास, अनिल अडवाणी सुख शांति जी अरदास, प्रीतम ख्यानी, सुनील कुकरेजा, ज्ञान चंद पमनानी, धर्मेंद्र पुरसवानी, दातानंद जी बी अरदास, घनश्याम रामचंदानी, प्रेम खेमचंदानी, रमेश खेमचंदानी, नितेश नरेश कुकरेजा, तुलसीदास लानी, तुलसीदास साबनानी, दाता अशोक हरियाणी, कमल जग्यासी, मनोज ख्यानी, हर्षिता हुननि जी अरदास, कन्हैयालाल आहूजा, विशाल मूलचंद मोटवानी जी अरदास, लक्ष्मी मोटवानी हुननि जी अरदास, चेतन बजाज जी अरदास, मनीष लालचंद पंजवानी जी अरदास, दातार बचड़े लेख लगानो, सुनील गुलान जी अरदास, श्याम आहूजा जी अरदास, लालवानी परिवार जी अरदास, विनीत लालवानी जी अरदास, दातार पंहिंजे खजम दातार पंहिंजे खजाने में लाल जी बख़्शिश, रवि पंजाबी जी अरदास, अनिल पंजाबी जी अरदास, रामचंद ख्यानी जी अरदास, उन्नति रोहिड़ा जी अरदास, श्याम दूधानी, अमृत गुरबाणी, नरेश दूधानी, हरीश दूधानी जी अरदास, नंदलाल हासानी, सागर मुस्कान ख्यानी, पवन आकाश जव, कंचन जवाहर मलानी, पायल डोडानी, दाता जी अरदास, दीपक आहूजा जी अरदास, अनिता राजेश रोहिड़ा हुननि जी अरदास, मनोहर आहूजा हुननि जी अरदास, विदित हासानी, सोनू आसवानी, प्रशांत आसवानी, राहुल माधव परसवानी, बलराम आरतानी, मोनी आसवानी, जयराम आरतानी, जयराम दास आयलानी, चिमनानी परिवार, नरेश सजदे, गुलाब आहूजा, सन्नी आहूजा, नीरज मेघाणी हुननि जी अरदास, सुरेश आहूजा, विशाल प्रिया प्रतीक हुननि जी अरदास, राम आसवानी, कविता हरियाणी जी अरदास, प्रीतम गोरी ख्यानी हुननि जी अरदास, अमित ख्यानी जी अरदास, आकाश मन्नत ख्यानी जी अरदास, हितेश ओम प्रकाश पहुंजानी जी अरदास, माधव दास गिदवानी जी अरदास, पूनम खत्री, गोपाल देवानंद तनेजा, संतोष खेमनानी, रापो रहंदड़, सुरेश परसवानी, छिंदवाड़ा रहंदड़, सुरेश वाधवानी, नागवीर रहंदड़, रमेश नागदेव, कटनी रहंदड़, राजेश चांदवानी, दाता, कटनी रहंदड़, अजय वाधवानी, नागवीर रहंदड़, पंकज गिदवानी जी अरदास, गोपाल रहंदड़, संजय लुनवानी, अकोला रहंदड़, राजू पंजाबी, रविंदास आहूजा, अजय होलाराम चिचड़ जी अरदास, सारिका सुंदर तारवानी हुननि जी बि अरदास, कुमकुम संतोष पंजाबी हुननि जी अरदास, मनोज रोहिड़ा, वरुण रोहिड़ा, मांश जी अरदास, दाता दीपक भटेजा, नरेंद्र भटेजा, नागपुर रहंदड़ हुननि जी अरदास, श्वेता बचवानी, नागपुर रहंदड़ हुननि जी अरदास, अनम जयसवानी, मुंबई रहंदड़ हुननि जी अरदास, सनी तनवानी, ساڪولي رهندڙ داتا ليک لڳاڻو، سمت واڌواڻي ان جي ارداس، پمنداس ٽهلياڻي، ورسا رهندڙ ارداس. هي منهنجا داتا هر ڪومل آهوجا تندرستي واسي ارداس آ، جيڪي ونشيڪا ان جي ارداس، ڀڳوان داس تلريجا ان جي ارداس، ششي ڪمار اوتاني ارداس، ڄيٺواڻي پريوار جي ارداس، سنديپ ڪمار ڪٽياري آروي رهندڙ، نشا پوپٽاڻي امراوتي رهندڙ، ڀوي ٽهلياڻي انهن جي ارداس، مڪيش ڇتاڻي، ڀارتي ڇتاڻي جي ارداس، ويان آهوجا، دويا آڏواڻي ان جي ارداس، ورڌا رهندڙ، سنيل سيواني ناگپور رهندڙ، پنڪج خوشبو واڌواني اندور رهندڙ، رميش ڪمار چيناني انهن جي به ارداس، سريچند سيتيا امراوتي رهندڙ انهن جي ارداس، روي سيتيا انهن جي ارداس، راجا ڪيول راماني ناگپور رهندڙ، پرتيڪ وسيم نشت وسيم ناگپور رهندڙ انهن جي ارداس، امت موٽواني گونديا رهندڙ، منوج جيرتاني تروڙا رهندڙ، راهول ڀڳتاڻي ڌمتري رهندڙ انهن جي ارداس، ليک لڳاڻو، سري سنتوش ولي شاهه، انجلي ولي شاهه انڪولا رهندڙ، گوپال ڪندراني هنگن گهاٽ رهندڙ، سريش بالاڻي انهن جي ارداس، منت آسيس آڏواڻي انهن جي ارداس، ڌيرج ڪرشناڻي انهن جي ارداس، شنڪر ڪاشواني انهن جي ارداس، ديپڪا گدواني انهن جي ارداس، سپنا لکواڻي انهن جي ارداس، اشوڪ راج رشي ريوا رهندڙ انهن جي ارداس، راج ڪمار وسنداني مرتضيٰ پور رهندڙ ارداس، شري وليچا انهن جي ارداس، راج ڪمار ليکواني جي ارداس، انيتا انيل ويڌاني ورڌا رهندڙ، اندر ڪمار ويڌاني ورڌا رهندڙ، دنيش وليچا سک شانتي جي ارداس، هي داتا بٽو تلساني، ڌرمين لالواني، اجي ڪمار ٺاڪراني، آروي رهندڙ ان جي ارداس، هي منهنجا گرو غريب نواز، انيل ڪمار گڊو مينگهاڻي ناگپور رهندڙ، راجيش آسواني ان جي ارداس، جگديش هرياني ان جي ارداس، هرشا منيش احمد آباد، ڏاتار پنهنجي خزاني مان لال جي بخشيش، وشنو پهل انهن کي به بخشيش، هرياني ان جي ارداس، انڪت ڇتاني ناگپور رهندڙ، جتيندر واسديو سيتيجا ان جو ليک لڳاڻو، گورو پورم پورن ڀريو ڀرگاني، بلاشاهه رهندڙ انهن جي ارداس، سشيل ثانيه کياني انهن جي ارداس، ستيش ڪمار پرچاني ڪريم نگر انهن جي ارداس، شنڪر لال بجاج پانڊپ ارداس، هي ڏاتار، هي منهنجا گرو غريب نواز گورو پورن لال ڀرگاني انهن جي به ارداس قبول ڪجو. هي ڏاتا جن جي جهڙي مراد جن جي جهڙي ارداس، هي منهنجا پاٺ وارا سائين ارداس قبول ڪيو ڏاتار، ليک لڳاڻو سک شانت جي آسيس پردان بخشو، جيڪو در تي آيو ٿو سوالي. تنهن کي منهن نه مٽايو ڪالي داتا جن وشواس صديق شيوا نيم رکي ارداس ڪرائي آ توهان جو درشن پاتا سنگت جي ارداس قبول هر گو مه دان سو مه دان ويساهه دان گرو مهراج ڏيو پنهنجي چرنن ڪملن ريان رزق علاج پاڻ ڪي ٽي گرو نانڪ نام چڙهندي ڪلا هي باڻي سنگت آدل گرو نانڪ ديو ڪي جي ساچي در.